काली ना हमर गांव में अब्बड़ अकन धान हे यार, पूरा सब धान पानी पानी हो गे, पूरा एकदम ज्यादा नहीं यार, तोर कापी ला एक कन देखा ना। काय करबे बे मोर कापी ला? मैं पहाड़ा लिख के नी लाने हों यार, फेर गारी खाहूं आज। अबे आज तो पढ़ाई वढ़ाई कहीं नहीं होय। हाँ तो रे, सही तो कहाथे। 15 अगस्त आने वाला हे, तेकर बर नी होय का? हाँ, मैं तो जानत हों कब हे तेला। सुन ना बैसाखू, हमर स्कूल में 15 अगस्त के तारीख के मनाही यार। हते भोकवा कहाँ के, 15 अगस्त 15 तारीख के मनाही, अउ के तारीख के मनाही? हमर स्कूल में भी 15 तारीख के मनाही। हाँ हो बे, 15 अगस्त 15 तारीख के ही मनाथे, भोकवा कहाँ के। त रक्षाबंधन ला कैसे रक्षाबंधन के दिन नी मनाइस भाई? ए, हल्ला मत करो, वो दे सर आवत हे। Good morning sir. Good morning, good morning. का बात हे बैसाखू, अब्बड़ खुश नजर आथस रे? काली 15 अगस्त हरे ना सर, तेकर सेती। त 15 अगस्त तो काली हे रे, आज काबर खुश होवत हो? ओ काय सर, काली 15 अगस्त हे ना, त आज जल्दी छुट्टी होही करके खुश हन। अउ आज पढ़ाई घलो नहीं होय ना सर। काबर, काबर पढ़ाई नहीं होही रे? आज 15 अगस्त के तैयारी करबो, त कहाँ पढ़ाई होही सर? हव सर, गीत के अउ नारा के तैयारी कतका समय करबो? सर, अउ झंडा गीत कतका समय गाबो? हव सर, अभी गवा ना। का तैयारी करहू यार, ए पैंती घलो? बूंदी नी बांटे सर। अरे नहीं जी, ए दरी घलो। लइका मन ले स्कूल नी बलाए ना सर। अरे नहीं रे। 15 अगस्त नी मनाए का सर? अरे तुमन चुपचाप रहू त कहीं बताहूँ, तुही मन बोले जात हो। हाँ सर, ले बता। अरे ऊपर से निर्देश आए हे कि ये साल भी कार्यक्रम नी करना हे। अरे यार, फिर कोई मतलब नहीं। कैसे? काबर कोई मतलब नहीं? मैं अपन बाबू करा रो रो के नवा कुर्ता पैंट सिलवाए रहे हूँ, ओला कब पहिन के आहूँ सर? काली पहिन के आबे, काली 15 अगस्त हे, बढ़िया। काली कोन देखही त पहिन के आहूँ सर? कोन देखही? ओकर का मतलब? कार्यक्रम होथे अउ नवा नवा पहिन के आबे त बने लागथे सर। तोर बात तो सही हे, फिर काय करबे, ऊपर से निर्देश हे। ये निर्देश ह ऊपर से ही काबर आथे सर, नीचे से काबर नहीं आए? नीचे से कैसे आही? नीचे में तो जमीन हे ना सर। अभी तुमन नहीं समझो बेटा, जब बड़े हो जाहू तब समझहू। त झंडा गीत घलो नहीं गान सर? अरे नहीं, कार्यक्रम तो है नहीं, खाली झंडा बस फहराना है अउ राष्ट्रगान गाना है। राष्ट्रगान तो तुमन जानथोच। हाँ सर। तो फिर ठीक है, जाओ आज छुट्टी, कपड़ा उपड़ा साफ करहू अउ शाम के अच्छा अस्तरी करके काली पहिन के आहू। अउ काली स्कूल के बजे आना है सर? कल सुबह 7 बजे सबो झन ला आ जाना है। हाँ सर। ठीक है, चलो जाओ, छुट्टी जाओ। बैसाखू, काली बूंदी बांटही कि नहीं, तेला पूछे भुला गेन यार। अबे बांटही ना, जी छुट्टा कहाँ के। 26 जनवरी में नहीं बांटे रहिस ना भाई, तेकर सेती कहाथे। ए साल ना, मैं मस्त छुट्टी, छुट्टी। बोलो भारत माता की जय। बड़ी खुशी की बात है कि आज हम अपना 75वीं स्वतंत्रता दिवस मना रहे हैं। मैं झंडा फहराने के लिए सरपंच महोदया को आमंत्रित करता हूँ, वे आकर के झंडा फहराएं। झंडे को सलामी दें। बैसाखू, चल नारा बोला। हाँ सर, तिरंगे झंडे की जय। गांव गांव में तरिया है। हैं? बोल बम के भूत अभी नहीं उतरे हे का रे? गलती हो गई सर। हाँ, झंडा फहराने के बाद अब मिठाई वितरण होगा। उसके बाद सबको अपने अपने। लइका मन के कार्यक्रम नहीं होय सर? अरे नहीं सरपंच जी, ऊपर से निर्देश है कि लइका मन के कार्यक्रम नहीं करना है। जो भी हो सर, फेर लइका मन के छोटे से कार्यक्रम रख देतेव, हमू मन ला अच्छा लागतिस अउ लइका मन ला भी अच्छा लागतिस। हाँ, ठीक कहात हो, फेर ऊपर से निर्देश। अरे छोटे से कार्यक्रम कर दो सर, ओकर बाद मिठाई बांट दूहू। हाँ, इधर सुनो, सबको मंच के सामने जाके बैठना है। पहले गीत कविता होगा, उसके बाद बूंदी बटेगा। हाँ सर। चलो ठीक है, जाके सब वहीं बैठो। बोलो भारत माता की जय। बच्चों, आप सब जानते हो, आज हमारा देश 75वीं 15 अगस्त मना रहा है। हाँ सर। थोड़ा शांत बैठो। और ये भी जानते हो कि ऊपर से सांस्कृतिक कार्यक्रम नहीं होने का निर्देश है, लेकिन सरपंच साहिबा के अनुरोध पर हम छोटा सा कार्यक्रम रख रहे हैं। हाँ सर। तो चलिए, सबसे पहले बैसाखू आकर के कविता सुनाएगा। चलो यहाँ आके सुनाओ। हाँ सर। चलो सुनाओ। हाथी राजा बहुत बड़े, मूड़ हिलाकर कहाँ चले, मेरे घर भी आओ ना, आओ बैठो कुर्सी पर, कुर्सी बोली चटर पटर। बहुत बढ़िया, चलो अपने जगह में जाके बैठ जाओ। हाँ चलो जी, अब तुम आके सुनाओ। ठीक है, चलो सुनाओ। मैं जो कविता सुनाना चाहता था, उसे बैसाखू ने सुनाया। इतना कहकर मैं अपना स्थान ग्रहण करता हूँ। जय हिंद। कार्यक्रम की कड़ी को यहीं पर विराम देता हूँ। इसके पश्चात बूंदी बांटही ना सर? अरे बटेगा, बटेगा, रुक जाओ, लेकिन उससे पहले हमारे बीच उप सरपंच मौजूद हैं, उनसे निवेदन है कि वो दो शब्द कहें। दो शब्द? हाँ बच्चों, हल्ला नहीं। हाँ, इसी कड़ी में हमारे बीच सरपंच महोदया उपस्थित हैं, 15 अगस्त के संबंध में आपसे कुछ कहेंगी। प्यारे बच्चों, आप सब जानते हैं हम 15 अगस्त क्यों मनाते हैं? क्योंकि इसी दिन हमारा देश आज़ाद हुआ था। मैं जानती हूँ कि आपका ध्यान भाषण सुनने में नहीं लग रहा, आपका ध्यान मिठाई में है। तो जाइए, मिठाई खाइए। सबको स्वतंत्रता दिवस की हार्दिक शुभकामनाएं। महाभारत माता की जय।